उताराम अवतार के प्रसंग रहे सोहरी कुल 12 बजे के बाद गवाला वाला कोनो भोजपुरी है तुम तो हम जानिए के छोड़लर नहीं है अजान कहीं से छोड़लर नहीं है तुमने देखल जाओ कितना बुद्धि के था वाह तू का कहला केहू सुनने सब केहू बोली बेचता केहू गोली बेचता बड़े केहू झूठ बेचता केहू झूठ बेचता केहू साच बेचता आ केहू पाकल देखा के बाकी कांच बेचता घोड़ी हो केहू आन से बेचता केहू शाम से बेचता केहू आन से बेचता केहू शाम से बेचता अजे कर चलल बाऊ बैठी करके ठान के बेचता में होगबे करला सोहर सुनाई बरुआ सबके तो एक धुन में सुननी हन 21 गो धुन में सुनाई लेकिन अब तो फूटा मत तुरावो सोने सोहर राम के प्रसंग रहा दुगोला का नहीं के मतलब भी भइल अब राम के प्रसंग गावल गेल जे ना तो ओकरा आगे अब का बा ई कहल चाहत रहे ई तरीका से सिलसिलेवार और चाहे जहां तक पहुंची जा कहीं से हम कहलर नहीं आऊ और फिर वही चीज के दोबारा रिपीट के कोनो जरूरत ना रहा वो आधा अधूरा खैर जाकी रही भावना जैसी हरी मूरत देखी तीन देश सोहर बा कृष्णा अवतार के 8 गो 10 गो धुन बह सोहर के अंदर तो हमरो पता बा लड़का भैला के उपलक्ष्य में फंक्शन बा लड़का भैला के उपलक्ष्य में सोहर गवाला सर पे काले काले बाल होरिलेवा के गवाला उठाने रहे ये सोहर के सपरहिया एगो सोहर में ही पूरा दस्तान आ जाए कृष्णा अवतार के जो जन्म भइल वहां के कंस के कारागार में वहां के पहुंच गई गोकुला तीन बुध बुधवार रोहिणी में जन्मे सरकार तीन बुध
धुन बदलल एक चीज के वृद्धा औरत लोग कैसे गाई अगला लाइन चाहिया जन्म ले जादू नंदन बंधन सब खुल गईले ए ललना खुल गईली बेड़ी हाथ खड़िया मातान के खुल गईली बेरी हाथ अड़िया माथान के देवकी जी वासुदेव जी से कहली एक बार पुनः धुन बदलल यही चीज के छोट छोट बच्ची लोग कैसे गए देवकी जी पाती जी से कहली दी जाहि पुरस्कृत किया गया कलाकारों को हार्दिक अभिनंदन देवकी जी पाती जी से जमुना पार जसोदा दरबार ललना बबुआ के ले जा जमुना पार जसोदा दरबार वासुदेव जी लेके चल दले प्रभु कैसन माया या महिमा कि पूरा पहरेदार लोग नींद में छे कंस के धुन एक बार पुनः बदलल देवी जी के भक्त लोग कैसे गाय थे सौर के
सारी दुनिया आ जा। और यही चीज के औरत लोग अपना ताल में बजा कैसे गाए, पुनः धुन बदलो, एक एक लाइन दर्शावल जाए के कैसे गावला। वो लोग के अपन एगो विशिष्ट अंदाज, एगो विशिष्ट ताल होला बजा के गावे के। बजा लो बाबा। वो तो ढोलक कच्ची है लेकिन तबले पर काम चला अरे वासुदेव ले कर चाल भैले गोदी में उठाई ले हले गोदी में उठाई ले हले ए ललना जमुना जी छोड़े उपकार देव लोग जय जयकार ए ललना जमुना जी छोड़े उपकार देव लोग जय जयकार। कृष्ण जी के ले जाके उजारा कर दिले। लास्ट लाइन बा सोहर के भोग से पहले एक और को दूसरे धुन में सुनी। तुम्हारे राम राम गांव गांव घूम के गोदना गोदेवली शहर के सगावली सर। कृष्ण के ले जाके रख दे ले गोदी में खाई ले हो ललना ऊपर से कृष्ण के ले जाकर रख दे ले और लड़की उठाए ले हो। कृष्ण के ले जाके रख दे हले ले हो ललना ऊपर से रे लबुनिया रे सुताला। एगो ही रंगदार खिलौना देखी लड़का भैला के उपलक्ष्य में लोग भांति भांत से अपन खुशी प्रकट करला, मंगल गीत गावला, सोहर गीत गावेला, मजाक करला। सब लघुआ लोग टोला मोहल्ला के जुट के खिलौना। अरे बबुआ भाई ले सुकवार खेला बिहारी झूमारी, बबुआ भाई ले सुकवार खेला बिहारी झूमारी। बबुआ भइले सुतार खेला बिहारी झूमारी। मजाक कर लिया टोला मोहल्ला के लघुआ औरत लोका। अरे बबुआ के मौसी बबुआ के मौसी खूब लगावे हरी झूमारी। का लगवावे घबराई मत। बबुआ के मौसी खूब लगवावे भर हो गई। बबुआ के मौसी खूब लगवावे हरी झूमारी। का लगवावे
ए ढोली में दहिया पान खेला बिहारी झूमर ढोली में दहिया पान खेला बिहारी झूमर कलाकारों को पुरस्कृत किया गया हार्दिक अभिनंदन है। अब बबुआ के बाबू खुशी में का करवावस बबुआ के बाबू खूब फरब आवे हर झूमरी बबुआ के बाबू खूब फरब आवे बबुआ के बाबू खूब फरब आवे हर झूमरी का फरवावे तेरी कटन के थान खेला बिहारी झूमर तेरी कटन के थान खेला बिहारी झूमर ए बबुआ भाई ले नदान खेला बिहारी झूमर और सब कोई अपन अपन अपना तरह से खुशी प्रकट करबे करे और बबुआ के मामा का करस अरे बबुआ के मामा खूब करवावे हर झूमरी बबुआ के मामा खूब करवावे हरी झूमरी का करवावे ए तुअरे के रंग रंग के गान खेला बिहारी झूमरी तुअरा पर रंग रंग के गान खेला बिहारी झूमरी अब लास्ट लाइन बच गिल बा सोहर के भोग वो मर्दानी लय चौगुन औरत लोग कैसे बजा गावली जाओ तरुआ सुन में मर्दानी लय चौगुन कैसे होला सुनने वाला है हाँ सूरय श्याम तो हरिया महल में उठे सोहर चुके चुके पढ़ो के नाम महल में उठे सोहर
महल में उठे तो हरे ललना चूके चूके बढ़ो ए हवा तोरे महलिया उठे तो हरे ललना चूके चूके बढ़ो ए हवा तोरे महलिया उठे तो हरे चूके चूके बढ़ो ए हवा तो महलिया उठे तो का के दो पहलू होला अजरे सुना हर एक तस्वीर के दूगो पहलू होला आपन अपन सोचे के अंदाज बा सोचे के अंदाज बा हम पहले कहनी है कि हर एक किस्म के श्रोता वाले समाज के तहत हर एक तरह के गीत भी होके चाहिए और आखिला न लाज हमारे या ऐसे कहें भक्ति पक्ष है लेकिन तोर कैसा भोजपुरी में ना हिंदी में दर्शावल बा है गीत के अरे दुनिया में आके जिसने दुनिया में आके जिसने मोहब्बत खरीद ली दुनिया में आके जिसने मुखड़ा ऐसा बा लेकिन प्योर भक्ति पक्ष के गीत है